कैसे लगिस पिक्चर? पिक्चर ठीक लगिस हे। ठीक लगिस हे, एक्शन एक्शन रहिस बढ़िया। हाँ। अउ बाकी गाना मन ह? गाना मन भी ठीक रहिस हे। सब ठीक है? हाँ। कुछ कमी? कमी नहीं है, ठीक है, एक बार देखे के लायक। चल ठीक है। कैसे लगिस दीदी? बहुत अच्छा लगिस हे पिक्चर। का एकदम खास लगिस हे एमे? मतलब जो पारिवारिक के बारे में बताइस हे, बहुत अच्छा लगिस हे मतलब। कैसे लगिस दीदी पिक्चर हा? अच्छा। का एकदम अच्छा लगिस हे एमे? हीरो अच्छा लगिस हे। अउ गाना मन हा? गाना भी अच्छा है। कहाँ ले हो? हमन तो यहीं आहन भी, सुपेला से। जी। तोला भैया कैसे लगिस जी? एक नंबर लगिस भैया पिक्चर तो। हाँ, हाँ। हाँ। अउ बनना चाहिए ऐसा? हैं? हाँ, ऐसने पिक्चर अउ बनना चाहिए। जी, ते बोल जी, का बोलबे? एक नंबर लगिस भैया पिक्चर, अच्छा। कुछ कमी रहिस फिल्म में? नहीं, एक नंबर रहिस पिक्चर। सब ठीक है? हाँ, सब ठीक है भैया, हाँ। अरे नमस्कार, बता कैसे लगिस पिक्चर? बस पिक्चर बहुत बने हे। हाँ। बस तहीं बनबे मोर दुल्हनिया, सबके दुल्हनिया बनाना है अनुकृति चौहान ला। जी, जी। अउ पिक्चर बहुत बने हे। अउ हमर भाई मिल गए, ये हमर मोर मितान वाले मोर भाई हे, ये हमेशा आत रहिथे अउ दोस्ती वोस्ती हो गए हे। जी। पिछले बार, धन्यवाद भैया। हाँ, हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, ये चंद्रा टाकीज के माहौल है। कैसे लगिस दाई? बहुत अच्छा लगा बेटा। गाना मन कैसे रहिस पिक्चर? सब बहुत अच्छा, लड़की मेरे काम की है ये। अच्छा, काम की इसका? सारिका सिंह। अच्छा। जी, आप मन काम करे फिल्म में, कैसे रहिस हे काम के अनुभव? अच्छा। बढ़िया? अच्छा था, हाँ। मतलब मैं सहेली का रोल करी हूँ। हाँ, हाँ। और मेरा आप देखिएगा, मतलब जी, जी। छोटा सा ही रोल है लेकिन मेरा बेस्ट है एकदम, हाँ। चलो ठीक है। मेरा वो है, मतलब डायलॉग है, एक नंबर के ते चिड़ी मार हवच। क्या बात है। कैसे लगिस दीदी फिल्म देखे? अच्छा लगिस। मोर हस्बैंड पुलिस के रोल करे। अरे क्या बात है, आप पुलिस बने हो। आप बताओ कैसे रहिस फिल्म में काम करे का अनुभव? काम करे के अनुभव बहुत बढ़िया रहिस हे। फिल्म भी बहुत अच्छा बने हे। और दर्शकों से यही अनुरोध है कि ज़्यादा से ज़्यादा संख्या में आओ, हमर पिक्चर ला हिट बनाओ। जी, चलो ठीक है। तो आप मन देख सकत हो भिलाई के चंद्रा टाकीज के नज़ारा हरे। दू शब्द बोल सकत हो आप मन। बहुत अच्छा है भैया। जी, जी। पिक्चर बहुत अच्छा है। आप मन ला दीदी? अच्छा लगिस, अच्छा लगिस। हाँ। परिवार सहित आ हो? हाँ, फैमिली आए ना। चलो ठीक। कैसे लगिस आप मन ला अंकल जी? अच्छा लगिस। अच्छा लगिस हे। कुछ फिल्म के माइनस पॉइंट होही? माइनस पॉइंट होही। ठीक है सब। आप मन ला? हाँ, बहुत बढ़िया। बढ़िया, पूरा परिवार सहित आ हो देखे? हाँ, पूरा परिवार सहित। कहाँ ले हो? यहीं से, भिलाई से। भिलाई से ना? हाँ। चलो ठीक है। आप मन ला गुड़िया? बहुत अच्छा। बढ़िया। हाँ। चलो ठीक है। तो देख सकत हो आप मन संगवारी हो, तरफ आप मन ला दिखा देथन, ये भिलाई के जो है चंद्रा टाकीज के नज़ारा हरे, 3 से 6 बजे वाला शो रहिस हे। और आप मन ला दिखा हन, यहाँ पब्लिक रिव्यू ले हन, जो मन फिल्म देख के निकले हन, ओखर सन गोठ बात करे हन, अउ कहाथे ये फिल्म अच्छा है, आप मन भी एक बार जरूर देखाव अपन अपन नज़दीक के सिनेमा घर में, बहुत सारा सिनेमा घर मन में लगे हुए है ये फिल्म है। तही बनबे मोर दुल्हनिया, हीरो दिलेश साहू और हीरोइन अनिकृति चौहान जी है, डायरेक्टर प्रोड्यूसर नीरा वर्मा जी है। तो जरूर देखाव आप मन भी अपन अपन नज़दीक के सिनेमा घर मन में।